तो भैया पहले की फिर से भैया सुना दी है कि आज हो पहिला मिलना मिलना सजनी के सजना हमारी अनुकुला नियम खिला सुनी सुनी सम्मान करीला सभी लोग जानता यही बात हमारा घर पर भैया जाने नहीं बाकी आज हम लड़की के चाचा जी रानी हमारे घर से बाहर मिले बनी जनो भैया ठेकेदार साहेब आज हम जाने कि प्रेम में धोखा कैसे जरा के हम 10 वर्ष से जाना तनी आज हमारे बोलिया में आके धोखा देने बा रिंकू विशाल सभे मतलब के साथ बड़ी दुखी बानी ठेकेदार साहब पीछे भइल बाटे हनु भैया पीछे भइल बाटे पीछे भइल बाटे अरे पीठ पीछे भइल बाटे सही नहीं को भैया कि पीठ पीछे भइल बाटे